भगवान राम के दरबार लागल बा। सब दरबारी लोग बैठल बा। वही बीच में एक आदमी सवाल कइल कि हनुमान जी तोहरा से गलती भइल बा। कहला के रे मर्दे कहां भइल बा? हम तो कब जिंदगी में आज गलती नहीं भइल के भइल बा। भइल के तो के पता लगावे के बा कि मां जानकी का पता लगा के आवो। हां तो तू गइला त लंका के फूक ताप के आइलो। माई का पता लगावे के रहे तू गलती काम करे वाला लंका फूक के आइलो। हां केतना निशाचर ढहल बड़ा था। कहला के रे भाई हमसे कहां गेलू? तो हमके खुदे फूकत रहना सर। रहा न मगर बसो न गिरी तो तेला बटुली माने लंका में कुछ रोई ना गिला। बटुलिया के हमरा के फूक के शुरू कइला से हमें बांदर के जात एक पेड़ से वो पेड़ पर वो डाली को घर से वो घर पर कूदली। हां जड़ गई लंका। हमार कौन दोस्त बा? कोई लेता बस कोई में एक आदमी कहला के ना एक जगह गलती भइल बा तोरा से। कहला कि कहां भइल बा? अतः भइल कि जाके सुखेन वैद्य के लिए आवे के बा। हां तो उनकर घर सहित ले लियो। काहे कि फलाना के बोलाबो तो उनका घर और उजारी उलट लेबो। एकरा माने मतलब ये भई कहला जरे मर्दत नहीं। एक तो दुश्मन का बैत बा। हां समय कम बा खड़ा करा के ले आती। हां कहि के यार घरे छूटल बा। हां ये ले कहले कि चलो पूरा हॉस्पिटल में उठा ले चल। हां वैक्सीन लगा के जगह पर जहरे लगा देतो का ओए में कहल कि ना एक जगह औरी गलती भइल बा। त कहां भइल बा? कहां बा? त भाई कि सजीवनी बूटी ले आवे के बा। हां आ तू पहाड़ो ले लो। हां ना चिंह त का करी? कहला के हमरा के सुखनमा कोनो पर्ची लेके थोड़े देले रहे। वो इधर रहे पूरा। हम कहली बांदर का जा सजोनी बूटी चिन्हाई ना। एगो सजोनी बूटी में 4 गो बूटी होले साबर करणी सल्य करणी मृत संजीवनी आ संजीवनी। आई चारों बूटी के कहले बा चिन्हाई ना कहली कि पहाड़ के ले चलो। हां क्या हो अच्छा ई तो कहल बात है और लिखल का बात का एक जगह पे झलक दी। सबरतीन जाना सिद्धि नवनिधि के दाता ई तो उनकी लगे रहबे कोई। यही कोई दाता रहन अष्ट सिद्धि नवनिधि तो हनुमान जी के लगे रहबे कोई। माता जानकी प्रदान कर दी का अजर अमर गुण निधि सुत हो करहु कृपा रघुनायक। माता जानकी ये बता दे रही कि या अजर हो जा। अजर मने कभी आगे में ना जरबो। अमर हो जा कभी मुंह बे ना करबो। और रघुनाथ जी का कृपा तोहरी पर हमेशा छत्र छाया बोला वो